कइसे गो भाटो, त चल जल्दी चलन गो। अरे हव रे सारा, जल्दी धर ओकर हाथ ला, खसा के मेर अउ लेट लपेट मत कर, फेर डोकरा फेर भन्ना जाही फेर। अइसना बिदा सारे ल हम कभू बाप पुरखा नइ देखे हन। यहाँ का झड़ात झड़ झड़ के ये भाई, एकर बिचारी के पूरा गाल गाल ह ललिया गे। चल जल्दी कर, घर में पूजा पाठ के कार्यक्रम रखे गे हवय, त एक पूजा पाठ ह अब चालू होने वाला हे। अब तुमन सब झन ध्यान लगा के सुनहू। अरे ले यार महाराज, तैं फेर कहाँ कंझट करत हस, फेर 10 घंटा ले तैं कहानी सुनाबे, तेकर ले उहू आहा का स्वाहा कहिथे तइसने करवा दे। अच्छा, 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 ले चल ठीक हे त। चलना जी मोला तैं घुमा दे, हाँ, चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ, चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। अब ए झकली, ए झकली, कहाँ हच वो? सगा मन आते होही लिहे बर, तैं कचर कचर करत हच, के घंटा होगे, अभी ले काम बुता काहीं होय नइ हे। अउ तहन देखत रहिहूँ मुँह ल फारे। ये डौकी मन ल कतको क जल्दी जल्दी करबे संगवारी हो, तभो ले ना लेट लपेट करिच डरथे भाई। आज मोर बेटी के भकली के बिदा होवइया हे गा, त सगा अवइया हे, त सगा मन ह जल्दी आतेच होही लिहे बर, कब के मन ह आवत हन, आवत हन के फोन ऊपर फोन करत हे। अउ ए मन तैयारी ल अभी ले नइ करे हे रे भाई, का बताबे। तभो ले डौकी जात मन अइसनेच होथे का जी, मोला तो आज तक नइ समझ आइस सारे ल। अब ये मोर झकल्ली डौकी। अई, का होगे मोर खसवा कुकुर मोर डौका? साले नहीं तो परही तोर चौहल ना, इही मेर एक कन पट्टी गोल गोल घूम जाबे साले। मैं चिल्लावत हंव, के घंटा होगे त अभी बुग ले निकलत हे। तैं ना जादा लपन लपन मत गोठिया कर, का बात हे तेन ला सीधा सीधा बता, परोर परोर चिल्लावत हवस। बिदा लेहे बर आवत हे दमांद बाबू मन हा, त कब के होगे बे फोन लगावत हे मोला, त ना का का करत हे साले समझे नइ आवत हे। टूरी ह तैयार करे धन नहीं रे। तैयार करे धन नहीं रे, तुहिल चिंता हवय, तुहिल सरसों हवय, है नहीं? आ होवत तो हवय, आ वो आहे नोनी ह सुवासिन ह, तेन अपन करत हे तैयारी ला, तोला का ते हड़बड़ी हड़बड़ी हवय? अरे, त हड़बड़ाही कइसे नहीं? सगा मन ह अवइयाच हे, तुरते आही, फट ले सट ले जाबो, अइसे कहात हे, त कइसे हड़बड़ी ह नहीं रही? तुमन बलाए हव, हमन चले आए, दौड़त भागत चले आए गो, दौड़त भागत चले आए गो। अरे दमांद बाबू हो, ले देखे, तुंहरेच मन के मैं चर्चा करत रहेंव बाबू हो, तुमन आइच गेव। अबे सारा, तोला केहे लगही रे, बोकर बोकर देखत हस, दोनों झन के चल ना बे, पाँव पर निहर के तोर सास अउ ससुर के। अरे पाँव परत हंव गो, मोर सास अउ ससुर हो। अरे अइसने झुके रह बेटा, हमेशा खुशी रह, खुशी रह। ले तो, तैं जल्दी जा भीतरी कोती, जल्दी नोनी मन ला तैयार करके ला, बिदा कार्यक्रम जल्दी कन चालू करवा। ले चला बाबू हो, मैं जल्दी कन नेंग जोंग तैयारी करवावत हवं, हैं? हाँ ससुर, हाँ, हाँ, हाँ। अबे साले, तोला अतेक का हड़बड़ी रे, भांटो के रहत ले साले, तैं हव, हव, हव कहत हस। कहूँ ह सारा भांटो, हव के एक जगह में चुपचाप भोग बा खड़े हस, तेकर ले मही हव कहि देंव। ए काय खुसुर फुसुर करथा बाबू हो? कुछु नहीं सियान, जल्दी कन तैयारी ल करवातेस अइसे कहत हन हमन ह। हव बेटा, हव रे, जल्दी करवात हंव तैयारी ल। मोर रहत ले तुमन टेंशन मत लेवा बेटा, अभी करवात हंव, जात हंव। अरे ना यार, सारा भांटो जल्दी करा ना यार, तैयारी ला साले काहीं होएच नहीं है साले, यहाँ का नियम है जी? हम बाप पुरखा के खुर्सी में नहीं चढ़न, तेन ला खुर्सी में हमला चढ़ाए रखे हवय। अरे मोला खुद समझ में नहीं आवत रे सारा, तोला यहाँ काय खुर्सी में चढ़ा दे रे? हम अपन जमाना में हम पीढ़वा में खड़े रहे रे, तोला तो साले वहाँ खुर्सी में चढ़ा दे। अब नहीं होही रे पीढ़वा, ये जमाना में पीढ़वा नहीं जानत होही, त का पता रे बाबू, खुर्सी में चढ़ा दे हे तोला। ले यार, तैं ना एती ओती के बात ला छोड़, जल्दी तैं बिदा करवा भाई, जल्दी कन जाबो, मोला त कंझट लागेल धर लिस। ले ना बाबू, अब कइसे करबे, इंतजार ल कर लेथन, होही त रोही, अइसे कहिथे सियान मन ह, अब होही बिदा। ले, जल्दी ओती मुँह कर रे सारा, ओदे रोवई गवई चालू हो गे, जल्दी होही बिदा लागत हवय। हाँ भांटो, हाँ, हाँ, जल्दी करवा गा, जल्दी करवा। मोला तो जावाच नहीं आवत हे दाई। ले काहीं नहीं होवय बेटी, ये तो दुनिया के रिवाज हे बेटी। जा बेटी, जा ससुरार म मिलही बेटी, जा बेटी, जाओ। मैं तोर बिना कइसे रहूं बाबू? तैं मोर बिना कइसे रहिबे बाबू? ले, काहीं नहीं होवय बेटी, जात भर ले हरय, तहन सब भुला जाबे बेटी। ले, कुछु नहीं होवय, जा। मैं तोर बिना कइसे रहूं बाबू? तैं मोर बिना कइसे रहिबे बाबू? ले, काहीं नहीं होवय बेटी, जात भर ले हरय, तहन सब भुला जाबे बेटी। ले, कुछु नहीं होवय, जा। मैं तोर बिना कइसे रहूं बाबू? तैं मोर बिना कइसे रहिबे बाबू? अरे, उही तो डायलॉग ला तोला के बार होगे चिपकावत। कइसे जीहूं बाबू तोर बिना, कइसे जीहूं बाबू? सोच बर जा बर, तोर जांगर ह नइ चलत हे। जा ना ओती बर, सोच बर। ले, ले, अब कइसे नइ जाबे, हाँ? ले, ले, कइसे नइ जाबे, हाँ? हाँ? चल, निकल, सोच बर निकल, चल निकल। के बार होगे, के बार होगे तोला उही बात ला घोरत। निकल, जाबे कि नहीं, हाँ? जाबे धन नहीं? ए, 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 छोड़ो, छोड़ो जी, कइसे करत हे, कइसे करत हे? जाही, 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 आओ, ये मन ला रोवत हे। ले, ए दे, जल्दी जावा दमांद बाबू हो, फेर ए डोकरा बइहा गे होवय, एके दई लोहा नोनी ल पीटे पाटे ल धर लेस, फेर तहूं मन ला मार मुरा दिही दमांद बाबू, जल्दी जावा। कइसे गो भांटो, त चल जल्दी चलन गो। अरे हव रे सारा, जल्दी धर ओकर हाथ ला, खसा के मेर अउ लेट लपेट मत कर, फेर डोकरा फेर भन्ना जाही फेर। अइसना बिदा सारे ल हम कभू बाप पुरखा नइ देखेन। यहाँ का झड़ात झड़ झड़ के ये भई, एकर बिचारी के पूरा गाल गाल ह ललिया गे। चल जल्दी कर, चल जल्दी एकर हाथ ला धर के तैं खसा के मेर ले, मैं बाकी एकर मोटरा चोटरा ल धर के आवत हंव। अरे यार, दिन ह बुड़ने वाला हे, असकट लगत हे, टाइम पास होत नइ हे। चल चौक डहर ले घूम के आवा, टाइम पास करके। अरे, ए सारे करिया कइसे मेर चौक म चुपचाप बइठे हे? संगवारी हो, का तुमन ला पता हे, करिया साले चोर ह नवा नवा डौकी लाहे लेके, अउ ए मेर चौक म बइठे, घर म खुसरे ती तेन ह साले ह। अरे यार, मोला समझ में नइ आत, आखिर बइठे त बइठे काबर ए मेर करिया? आज एकर सुहाग रात के दिन हे, अउ सुरुज के दिन साले ह चौक म आके बइठे, सुरुज के दिन झगरा उगरा होगे का? चल तो जाके पूछंव। अबे साले करिया, तैं कइसे मेर बइठे बे? चुपचाप घूम खा। अबे, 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 काला बताबे भाई, का हाल ला बतावां तोला यार, का दुख ला बतावां मैं ह? अबे, त बने फोरिया के बताबे तब तो जानहूं का। साले सब ह नवा नवा बाई लाथे त घर ले निकले नहीं, घर म खुसरे रहिथे, घर घुसरा हो जाथे। तैं साले मेर चौक म बइठे हस। अरे यार, का बताबे भाई, उही तो परेशानी हे ना। अबे, त भौजी ला लेके लाय हस त सुघर घर म रहिते, ते मेर चश्मा पहिरे, बेल्ट पहिरे, जूता पहिरे, मेर चौक म बइठे, उही घर म जाके रहिते। अउ ए मेर जनवा बर तैं बइठे, सब टूरा मन ए मेर देखही, डोकरा ढाकरा मन देखही, त तोला साले ठोलही बे। चल बे, जा घर। अरे भाई, सुन ना, त एक ठन बात रहिस यार, मैं उही ला पूछूं पूछूं कहिके मेर बइठे यार, का करंव, मोर समझे नइ आवत हे। अरे, त का बात हे, त बताबे। अरे भाई, ये सुहाग रात के दिन कइसे होथे यार, का करथे, बता ना भाई, तोला कुछ पता हे का? साले चोर, सुहाग रात के बारे में मोला पूछथे, साले मोर बर न बिहाव ते मोला पूछथस बे, महूं का जानंव बे। ओ दे बे, अपन दई ले पूछत हंव त नइ जानंव कहिके कहाथस, त महीं नइ जानंव त बे, महूं ह त कइसे करंव भाई, मोला अब्बड़ लाज लगथे यार, मैं नइ जावंव यार, इही मेर रइहूं। अबे त तैं सुन, एक उपाय हे, तुंहर घर डोकरी दाई हे ना, तेन ला डोकरी दाई जाके पूछबे तैं, सुहाग रात कइसे करथे वो दाई इसी के। का? अबे, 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 मैं नइ पूछंव भाई ओला, गारी दिही मोला। अबे, त उही मन पहिली के सियान रे, उही मन जानही, सियान मन जानथे सब बात ल बे, त उही डोकरी दाई ल पूछबे त बताही, नइ त कोनो बबा ल पूछबे। अच्छा, त ठीक कहाथस भाई, ठीक, ठीक, त मैं जात हंव यार, बैसाखू बबा ल पूछहूं। जा बे, जल्दी जा तैं, बैसाखू बबा ल पूछ लेबे, वो बताही, ओइसने ओइसने करबे, साले चोर जल्दी जा, ओती भौजी अगोरत होही। हाँ, त ले भाई, मैं जात हंव यार, हाँ, हाँ। हाँ बेटा, त रात कन का का होही तेन ला महूं ल बताबे बिहनिया, हाँ। अरे हव ना यार, पहिली कुछ होवन तो दे सारे ला, मैं खुद परेशान हंव। ले मैं जात हंव बे। ले हव, ठीक ठीक भाई, ले जा, जा। ये साले आजकल के लइका मन तको बहुत तमाशा हे गा। घर म एक झन नाती अउ नतनीन का हे, साले ला एक लोटा पानी मांगबे तभो नइ देवय गा। का बताबे गा, बुढ़त काल के कोई ठिकाना नइ हे गा सारे ला। बने डोकरी रहिस हे, तेनो ह मोला छोड़ के चल दिस। अब ठाड़ कुंवारा अकेल्ला बांचेंव संगवारी हो, का बताबे, का दुख ल गोठियाबे, तेखर ले महूं ल सकेल लेतिस भगवान हर भइया। ए बबा, का करत हस गो, ए मेर बइठे बइठे गो? अरे, का करहूं बेटा, ए दे घर दुवारी ल राखत तो बइठे हंव गा। बबा, पांव परत हंव गो। हाँ, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह रे, खुश रह। अरे, त कइसे बेटा बिल्लू, ए दरी बर बिहाव बने बने निपटिस रे, अउ कइसे सब बने बने? बने बने त निपटिस बबा, फेर एक ठन परेशानी लेके आए हंव तोरे करा। का परेशानी बेटा, का होगे बता? बुढ़त काल म तोर काम आ जाहूं बेटा, मोर बड़ सौभाग्य के बात हे, का चीज हे बता? बबा, मोर लाज लगथे गो, आज न मोर सुहाग रात हे गो, त कइसे होथे सुहाग रात, कइसे पूछे ला हंव गा, का होथे बताते? सुहाग रात? काला कहिथे बेटा सुहाग रात रे? मैं त नइ जानंव, का चीज हरय? अहं, का तहूं नइ जानस बबा, सुहाग रात काला कहिथे तेन ला गा? लेके लाए हंव गा तोर नतनीन ला, त आज ए पहिली दिन हे। त मोला कुरिया म जाना हे, आज हमर पहिली रात हे, उही ल कहिथे गा सुहाग रात, तें नइ जानस बबा? का रे, तुंहर सतौरी ल मारंव, काय सुहाग रात फलान ढेकान, अब के जमाना म नवा नवा चरित्तर तुंहर लइका मन के। अरे, त काली तो बिहाव झरिस का रे बेटा बिल्लू, त आज कउखन तैं बहू ल ला डरेच रे? बबा, आजकल सब बहुत फास्ट हो गे गा। आजकल तुरंत बर बिहाव, दूसरइया दिन तुरंत लिख ला डरथे गा, सब नहीं जानत हे। बने हे रे भइया, तुंहरे जमाना म तुरंत आही तत्काल हो जाथे। हमर जमाना म सारे बर बिहाव कर लेते त 6 महीना, 3 महीना लगे, साल भर ले अगोरे लगे रे बेटा, का बताबे। चल बबा, वो सब बात ला छोड़, तैं ये बता, आज हमर पहली रात हे गो, पहली मिलन हे, कैसे करना हे, का करना हे, तेन ला बता बबा, मैं नहीं जानंव गो, मोला बहुत लाज लगथे। अरे बुजा, एमा का लजाए वाले बात हे रे? तैं चुपचाप कुरिया म जाबे अउ नतनीन करा सुत जाबे, कोई दिक्कत नहीं होवय। आजकल सब एडवांस हो गे हो ना। नहीं बबा, बता ना गो, बता ना, कैसे करथे, का होथे? अरे, ये सब चीज बताए के नोहे रे बेटा, ये सब चीज अपने अपन हो जाथे, कुछ करे नहीं लगे। तैं पहली जा, जा घर, चुपचाप सुतबे। नहीं बबा, बता ना गो, बता ना, तैं कैसे करे डोकरी दाई में? अरे, यहू टूरा अलकर टाइप के पूछथे जी, का बतावंव एला? साले ल कुछु समझे नहीं आय, चल एला भुलवार देथंव साले ल कुछ भी कहिके। अच्छा, त सुन तैं, मैं बतात हंव तोला, जानबे ना? हाँ बबा, हाँ, बता ना गो, बता। अच्छा, त ले सुन ध्यान से तैं ना, बतात हंव मैं। सबले पहली तैं कुरिया म जाबे। हाँ, हाँ। अउ मस्त ना दिया, थारी अउ बंदन, अगरबत्ती सब ला थारी म सजा लेबे, ठीक हे बेटा? अउ चारों खुरा म ना मस्त टीका लगा देबे अउ अगरबत्ती जलाबे, ठीक हे? अउ ओकर बाद सुत जाबे, ठीक? का? अतेक नियम रहिथे बबा? अब अइसने करे लगही गा, अगरबत्ती अउ बंदन उंदन लगाए लगही गा चारों खुरा म गा? हव बेटा, हव, पहिली अगरबत्ती, दिया, बंदन, चंदन सब लगा लेबे चारों खुरा में, अब पूजा पाठ कर लेबे, ओकर बाद चुपचाप सुत जाबे बेटा, कुछ करे नहीं लगे तोला रे। अबे, हाँ बबा, हाँ, ओइसने बस ना, ओतके बस करे लगही ना? हाँ बेटा, हाँ, बस ओतके लगही रे, ले अब जा। ले अच्छा, त ठीक हे बबा, मैं जात हंव त। देखे संगवारी हो, साले आजकल के लइका मन अच्छा फंसाथे भाई। त चलो संगवारी हो, आज मोर पहली मिलन अउ सुहाग रात हे, आज रात में मजा आही तेकर दई गौ, चलो ईमान से। अरे दादा रे, ये तो मोरे डाल ला देखत हवय यार, का बतावंव, एकदम कतई जहर हे भाई, जहर, जहर, जहर। त संगवारी हो, बबा कहिस हे तेन सामान के सामग्री मैं पहली ला लेथंव, तेकर बाद चालू करहूं। ए दे चल संगवारी हो, बबा कहिस हे अगरबत्ती, बंदन, चंदन सब लाय ल कहिस हे, ए दे ला डरेंव। अब चल पूजा पाठ कर देथंव। हाँ, का करत हस ये सब चीज, हैं? अब, आज हमर सुहाग रात हे ना, त पूजा पाठ करत हंव। मोर जोड़ी हवे परबुधिया, परबुधिया, कइसे मनावंव दीदी? अब का होगे मोर रानू मंडल, काबर रोवत हवस, काबर रिसा गेस कहिथंव? का होगे कहिथस, पूरा मूड के खराब कर देस, हमर पहली सुहाग रात के दिन ला त अइसने बर्बाद कर देबे का? का थारी उरी धर के आज पूजा पाठ करहूं? फेंक ओमन ला, चल ओ पार, चल लाइट ला बुतवा का, मैं सब बतात हंव तोला। का तैं बताबे मोला? अच्छा, का तैं पूजा पाठ के सामान ला नीचे में रख दंव, अउ आवंव तोर करा लाइट ला बुतवा के, ले ठीक, अच्छा हे। अच्छा, त ले ठीक, लाइट बंद करके आ गेंव। अब ले बता का करना हे तेन ला। का करना हे, का करना हे कहिथस? बहुत टाइम हो गे देखत देखत तोला। अब बतात हंव मैं तोला। देखत हस, देखत हस बहिनी हो, बेरा कतका पंग पंगा गे आजकल के दिन ला कहिबे वो बहिनी, एक कनिक म पोक ले बेरा हो जाथे। अरे हमर घर के टूरा कल के डौकी काला हे, अउ आज सुत के नइ उठे भाई, दसना छोड़ा निभावत हे, धन डौकी हसो छोड़ा निभावत हे, समझ नइ आवत बहिनी, चल जाके देखंव, नहीं फेर वो सुते के रही तइसे लागत हे। ए, का बताबे वो बहिनी, नवा बहुरिया लाए हन, त घर म पूजा पाठ करवाबो, त ए टूरा बाम्हन ला बनाए जाही कहिके मैं एला उठात हंव, त उठबे नइ करत हे भाई, ला तो जाके देखंव कुरिया म का करत हवय। कल्लू, ए बेटा कल्लू। मैं नहीं छोड़ंव, मैं अइसने पकड़े रहूं। देखत हस, देखत हस, ए टूरा सपना म भी बड़बड़ातेच हवय, एकर बर अभी ले बिहनिया नइ होय। बिलवा, अरे बेटा बिलवा, उठ न रे। देखत हस, देखत हस, एकर जौहर ला करत हे ना, अउ चिल्लावत हे, त अउ नाक ला बजा बजा के सोवत हे। अब लपेट झन कर, तब तक के हमू मन कर लेथन तैयारी रे। हाँ दाई, हाँ, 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 जात हँव, जात हँव, अभी चल जात हँव तुरंत। अरे यार, मैं काहीं भुलावत हँव तइसे लगथे, दाई मोला काहीं कहे रहिस तइसे लगथे। चल, छोड़ भाई, रहन दे साले ला, का चीज हे ते, सुरता आही त देख लूँ। ए, आवत हँव महाराज, तेहा देखाबे गो दर्शन, आवत हँव महाराज, तेहा देखाबे गो दर्शन, बने पूजा पाठ करके करबे हमला परसन, बने पूजा पाठ करके करबे हमला परसन। ए दर्शन महाराज, आवत हँव गो लेगे बर तोला। आम फट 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 फट, आम फट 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 फट। इही घर तो हरे तइसे लगथे यार, ये दर्शन महाराज के घर। पहिली नानचन मा रहेंव मैं बाबू के संग मा, साले बने ढंग के सुरता नइ आथे। चिल्लावँव, इही होही थोही, होही त दर्शन तो देखाबेच करही, हमला का करना, चिल्लाथन। महाराज हवस गो, हे महाराज, दर्शन महाराज हवस गो। कइसे यार माँ कसम भाई, अतका मैं झम झम से चिल्लात हँव, तभो कोनो हुँकय भुँकय नहीं, घर म कोनो नइ हे का रे भाई? अरे चल रे भाई, अउ एक घाँव चिल्ला के देख लेथन यार, ये महाराज तो कुछु बोलबे नइ करत हे। एक तो नवा डौकी लाय हँव, पहिली बार पूजा करवात हँव घर म, नइ लेगहूँ तेनो फदित्ता हो जाही सारे ला, चिल्लावँव भाई। महाराज, ए महाराज, देखा ना गो दर्शन, कति हस, ए दर्शन महाराज, आ जा मोर ददा, कति हस ते। अरे काय रे बाबू, काबर गोहार पारत हवस? अरे यार महाराज, तहूँ ह पाछू कोती ला के डरवाथस निपोर। अरे, महाराज ला कोनो यार कहिथे बे, मैं तोर ददा के उमर के हँव साले। या, मैं तोला थोकन यार का कहि देंव, झल्लावत हस, तैं हमर ऊपर रे बेटी के अमृत बरसात हस तेन ह बने। अरे, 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 बेटा, वइसे नइ कहत हँव रे, तैं तो नाराज होगे तइसे लगथे। का काम से आय तेन ला बता। अरे, का काम से आ सकत हँव महाराज तोर मेर? मैं काली जुवर के नवा डौकी लेके लाय हँव, त ओकरे सेती ना घर म आज पूजा पाठ के कार्यक्रम रखेन महाराज, त दाई ह कहिस हे तोला बला के ला लिही कहिके, त तोला लेगे बर आय हँव जी। अच्छा, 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 नवा डौकी ला आज बिदा करवा के, तेकर सेती घर म पूजा रखे हस। हाँ, चल बेटा, चल, चल, चल। ले चल, ठीक हे महाराज, त चल तर भाई, बाकी बात ला गाड़ी म बइठ के करबो। त बेटा करिया, घर म सब बने बने गा? सब बने बने हन महाराज, कहाँ कोनो चोट मारे हे, सब झन एकदम बने हन। सरकार ह फोकट म चाउर देवत हे, बिहाव होगे अउ डौकी तको आगे। अब 35 किलो चावल मिलबे करही अउ 1000 रोज के महीना म देतेच हे सरकार ह, त पूरा एकदम मजे च मजा हे महाराज, कोई टेंशन नइ हे। अच्छा, अच्छा, ठीक हे बेटा, ठीक हे। त एसो तोर बिहाव होय कहिथस, त का का हे बेटा टिकावन म रे, बने टिकावन पड़े हवय रे? अरे टिकावन ल कहिथस महाराज, का दुख ल बताबे, साइकिल दे हवय, लावत रहेन रद्दा म पंचर होगे, फुस ले हवा उसक गे, अउ स्कूटी दिस हवय, ओहू म तेल बिगर तेल के, आवत आवत ओकरो तेल सिरा गे, अउ कूलर दे, ओहू ह कइसे ढुकुर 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 डोलत हे महाराज, का बताबे महाराज, बस ओकरे बस टेंशन हे सारे। ले, काहीं नइ होय रे करिया, स्कूटी ल तैं चला लेबे, अउ साइकिल दे हे कहिथस, त तोर ददा चला लिही, अउ कूलर हे तेन ल डौकी डौका सुतहू दोनों कन रे रात कन फसर फसर, अउ का करहू? अउ का करबे त महाराज, गर्मी के दिन हे सारे ला, अउ का करबे, फसर फसर सुतई, बस ओतकेच बुता ताय। अच्छा, ठीक हे, ठीक हे बाबू, ठीक हे। ले, ए दे घर आ गेन तइसे लगथे, सब तैयारी ल करवा डरे हस बेटा? हाँ महाराज, सबे तैयारी होगे होही गा। दाई ह कब के मोला चिल्लात रहिस हे, महाराज ला ला ले, ला ले कहिके, तुहीच ला अगोरत होही। चल, ए दे पहुंची जाथन। अच्छा, लेवा यजमान हो, त पूजा चालू होने वाला हे, त सब झन पहिली अपन अपन ऊपर सब झन जल छिड़क लो, अउ जल छिड़के के बाद गौरी गणेश में सब झन पानी से आचमन कर दो, अउ आमा पत्ती ल कुला म खोंच लो, अउ दूबी ला अपन अपन कान म खोंच लो। अष्ट देवाय, विष्णु देवाय, ओम नमः स्वाहा। त जजमान हो, आज तुम्हर घर में पूजा पाठ के कार्यक्रम रखे गे हवय, त ये पूजा पाठ ह अब चालू होने वाला हे। अब तुमन सब झन ध्यान लगा के सुनहू। अरे ले यार महाराज, तैं फेर कहाँ कंझट करत हस, फेर 10 घंटा ले तैं कहानी सुनाबे, तेकर ले उहू आहा का स्वाहा कहिथे तइसने करवा दे। अच्छा, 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 ले चल ठीक हे त। ओम परित्राण परित्राण स्वाहा। स्वाहा। बिलवा के बिहाव झर गे। स्वाहा। बिलवा के टिकावन के साइकिल फुसक गे। स्वाहा। बिलवा के सुहाग रात मना गे। स्वाहा। करिया के जिंदगी अब पूरा झंड हो जाही। स्वाहा। स्वाहा। हो जाही 9 महीना म लइका, नइ बाँचे बारी कोला के फइका। स्वाहा। स्वाहा। बिलवा के लइका सानही म होरा भूंजही। स्वाहा। ओकर रेमट म मासी अब्बड़ झूमही। स्वाहा। पूजा पाठ संपन्न होगे। आहा। स्वाहा। आहा। स्वाहा। आहा। स्वाहा। जेन ह चैनल ला सब्सक्राइब नइ करही तिखर मन के। स्वाहा। जेन हमर वीडियो ल देखत हे, लाइक, कमेंट, सब्सक्राइब नइ करही तिखर मन के। स्वाहा। स्वाहा, स्वाहा, स्वाहा। त संगवारी हो, ए हमर वीडियो कइसे लगिस, आप मन हमन ला जरूर से जरूर बताहू। अउ आप सबसे निवेदन हे, हमर सब वीडियो ला आप मन देखत रहा, मया दुलार बनात रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ, चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।